हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। स्वागत बा रउआ सबके हमरा वीडियो में। तो रउआ सब कैसन बानी? आशा उम्मीद करतन कि रउआ लोग स्वस्थ हो, हम लोग मस्त हो, हम लोग अपना काम में व्यस्त हो। देवर जी, हाँ भौजी। रउआ कैसन बानी जी? हमहू ठीक बानी भौजी। ठीक बानी? हाँ, मन करता? मन तो बहुत करता, मन करता टन टन टन। मन करता टन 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 टन? हम्म, ई कौन मन है टन टन करता? मन करता चली, माटी गिर गइल बा, टोकरी ओकरी ली, उठा उठा के फेंकी नेव में। बाप रे बाप, खाली कामे करेबू। त रउआ कौनो कामो ना करम त रउआ कौना लायक के बानी? रउआ बताई, आ रउआ लोग कमेंट के बताएम लो ई कौना लायक के बानी। ठीक बा? ठीक बा ना? मुंह देखे वाला ना एथी करे वाला, ई कौना लायक के बानी तनी रउआ लोग बता देम लो कमेंट करके। नीचे ऊपर कइला से हीरो ना कहई बे बबुआ, तू तो बनर कहई बे बबुआ। तो चली लो, अब हम बंद करतनी वीडियो के। बस आज खातिर इतना ही। बाय बाय, गुड नाइट, लव यू, मिस यू, किस यू।